झूलेलाल। मुंहिंजो नालो हर्षद जीवनानी आहे। मां झूलेलाल ट्रस्ट स्कूल में पढ़ंदो आहियां। मां हिकु तव्हांखे पोयम ॿुधाईंदमि। उनजो नालो आहे राजा केते अंब सिलियो। ओ राजा केते अंब सिलियो त ओ राजा केते अंब सिलियो तब संतन हथ वधियो। ओ राजा केते अंब सिलियो तब संतन हथ वधियो। जयो बजीरक बोलो ना है इनमें मुंहिंजी भलाई आहे। राजा वेठो ओट वरियो ते बजीरक कैद कयो। हिकु ॾींहुं राजा थियो तयार करण लाइ केलो पियो शिकार। ओ हिकु ॾींहुं राजा थियो तयार करण लाइ केलो वियो शिकार। टपण वञो ते नीं जॾहिं वण जी सांग में सुम्हण तॾहिं हो जिंदरनि जो हो त सरदार। हो जिंदरनि जो हो त सरदार। ओ रखा तो हो सो बीमार। रस मिले अस्ता हथ करे को चाकू हुजे जा माण्हू सो। चाकू हुजे जा माण्हू सो। दवाऊं न अम्मा उन्हनि जी ठहंदी बीमारी पेटुनि जी लवंदी। उते ते ॻोल्हा हरी गरी। उते ते ॻोल्हा हरी गरी। राजा के वया जिन खणी। राजा के वया जिन खणी। वॾनि नाव हथ ते लाइ वॾी छॾे वस साॻीअ जाए। वॾनि नाव हथ ते लाइ वॾी छॾे वस साॻीअ जाए। वॾी छॾे वस साॻीअ जाए। हथ न वलल हो उनजो हुजे जीन जिन तंहिंखे कॾी बजीरक कैद मजा। धराई सच के धणीअ जहां। धराई सच के धणीअ जहां। धणी जुड़े तो बल जेका बली बिलाशक आए सा। धणी जुड़े तो बल जेका बली बिलाशक आए सा। बली बिलाशक आए सा। जय झूलेलाल।